राजू खाटिंगा, कांके रांची में हम लोग डाड़ी कुआं आए थे। आज प्रार्थना सभा है और आज झंडा गाड़ी है। हम लोग प्रेम से सभी लोग पूजा करके इस तरह से हम लोग जल उठा रहे हैं। ये पहान दीदी लोग जल दे रही है। चलो बाबू, चलो। सामान को लगा में चलो। इधर, इधर, इधर। आवा, तीन लाइन जरूरत ना, आवा, सामने आवा। चार लाइन ले जाओ, कोई दिक्कत नहीं, आवा। बाकी जय राम। जय राम। पीछे बेटा का और आगे आवा। मतलब सुनाई देना चाहिए पूरा गाँव में, है ना? थोड़ा जोर से गाओ बस। जय सरना। जय सरना। जय सरना।